ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह किहीन हे कि सरकार ह नक्सल वाले जगह मन म शांति लाए अउ माओवादी मन ल विकास के मुख्य धारा ले जोड़े बर संकल्प ले हे। चलत सुशासन तिहार म मुख्यमंत्री ह आज दंतेवाड़ा जिला के मुलेर गांव जाके गांव के लोगन मन के संग समस्या ल सुनके ओखर निपटारा के दीन आश्वासन। अउ मुख्यमंत्री ह काली रायपुर म होए तिरंगा यात्रा म होइन शामिल, किहिन कि तिरंगा यात्रा म लोगन मन शामिल होके एकता के संगे संग देशभक्ति के संदेश देवत हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि सरकार ह नक्सल वाले जगह मन म शांति लाए अउ माओवादी मन ल विकास के मुख्य धारा ले जोड़े बर कसम खाए हे। छत्तीसगढ़ तेलंगाना सीमा ऊपर सफल माओवादी अभियान चलाए के बाद गृह मंत्री अमित शाह के सोशल मीडिया पोस्ट ल साझा करत प्रधानमंत्री ह किहिन कि सुरक्षा बल मन के सफलता ह बताथे कि माओवादी मन के खिलाफ चलत अभियान ह सही दिशा म आगू बाढ़त हे। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह काली किहिन कि सुरक्षा बल मन ह छत्तीसगढ़ तेलंगाना सीमा के कर्रेगुट्टा पर्वतीय जगह म एक ठिन बड़का अभियान म 31 झिन माओवादी मन ल मार गिरइन। ओमन ह अब तक के सबले बड़का अभियान ल अवइया बछर 31 मार्च तक नक्सल मुक्त भारत के संकल्प के दिशा म ऐतिहासिक सफलता बतइन। श्री शाह ह किहिन कि मौसम के सही नइ होए के संगे संग पहाड़ी जगह के कठिन परेशानी के बाद घलो केंद्रीय रिजर्व पुलिस बल, विशेष कार्य बल अउ डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड के जवान मन ह हिम्मत के परिचय दीन। एती छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए बड़का सफलता ऊपर सुरक्षा बल मन ल बधई दीन अउ नक्सल मुक्त भारत के दिशा म ऐतिहासिक कदम बतइन। एखर पहिली काली बीजापुर म संवाददाता सम्मेलन म सीआरपीएफ के महानिदेशक ज्ञानेंद्र प्रताप सिंह, छत्तीसगढ़ के पुलिस महानिदेशक अरुण देव गौतम अउ बीजापुर के पुलिस अधीक्षक जितेंद्र कुमार यादव ह बतइन कि अभियान 21 दिन तक चलिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज बीजापुर जिला के गलगम म जवान मन ले मिलके ओखर मन ले गोठबात करिन। ए दौरान मुख्यमंत्री ह जवान मन के हौसला बढ़ाइन। ओमन किहिन कि जवान मन 44 डिग्री तापमान म घलो माओवादी मन के खिलाफ ऑपरेशन चलावत हे। ओखर मन के हिम्मत के नमत करत हन। ओमन किहिन कि माओवाद प्रभावित क्षेत्र मन म सुरक्षा कैंप के माध्यम ले अब बस्तर के दूर दराज म घलो कतकोन सुविधा पहुंचत हे। ए दौरान बीजापुर के पुलिस अधीक्षक ह मुख्यमंत्री ल बतइन कि गलगम म कैंप बने के बाद ए जगह म नक्सल विरोधी अभियान बर सरलग कार्रवाई करे जात हे। ए बेरा प्रदेश म मनाए जात सुशासन तिहार के तीसर चरण म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज दंतेवाड़ा जिला के मुलेर गांव गिन। मुख्यमंत्री ह अमली के पेड़ के नीचे बइठ के गांव के लोगन मन संग चौपाल लगा के ओखर समस्या ल सुनिन अउ समस्या के निपटारा करे के आश्वासन दीन। ए दौरान ओमन राशन दुकान जाके हितग्राही मन ले गोठबात करिन। मुख्यमंत्री ह आंगनबाड़ी केंद्र म लइका मन ले मिलके ओखर मन संग बतियाइन। ए मौका म मुख्यमंत्री ह मुलेर गांव म अंदल कोसम माता मंदिर बनाए बर 4 लाख रुपया दे के घोषणा करिन अउ संगे संग गांव म उप स्वास्थ्य केंद्र बनाए के संगे संग कतको निर्माण काम बर पइसा दे के बात किहिन। ओमन किहिन कि गांव म जल्दीच शिविर लगा के वनाधिकार मान्यता पत्र, आधार कार्ड अउ आयुष्मान कार्ड बनाए जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली राजधानी रायपुर म होए तिरंगा यात्रा म शामिल होइन। ए मौका म ओमन किहिन कि राष्ट्र के सुरक्षा के जब भी बात आही, तब हम जम्मो देशवासी मन ह एक हो जाबो। ओमन किहिन कि तिरंगा यात्रा म जम्मो वर्ग के लोगन मन, रिटायर सैनिक, समाज सेवी संगठन अउ लइका मन ह बड़ संख्या म शामिल होके एकता के संगे संग देशभक्ति के संदेश दे हवय। रायपुर सांसद बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि तिरंगा यात्रा के माध्यम ले आज हमन एकजुटता के संदेश देवत हन। त उहें भाजपा के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह किहिन कि पहलगाम आतंकवादी हमला के जवाब ऑपरेशन सिंदूर हमर अभियान के प्रतीक हरय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। खनिज विभाग के सचिव पी दयानंद ह बरसात के पहिली प्रदेश म रेती के गलत ढंग ले निकासी अउ परिवहन ऊपर रोक लगाए अउ निर्माण काम पूरा करे के निर्देश दे हे। ओमन काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले कलेक्टर अउ खनिज विभाग के अधिकारी मन संग बइठका लीन। बइठका म ओमन रेती ले जुड़े परिवहन के बारे म अधिकारी मन ल निर्देश दीन कि रेती के गलत खनन अउ परिवहन म शामिल लोगन मन ऊपर कार्रवाई करे जाए। ओमन किहीन कि एखर बर जिला स्तर म बनाए गे टास्क फोर्स के माध्यम ले देखरेख करे जाए। बइठका म यहू निर्देश दे गिस कि अवइया 3 महीना म आधिकारिक रेती खदान मन के चिन्हारी करके ई-नीलामी के माध्यम ले आवंटन बर निविदा जारी करे जाए। दुरूग जिला के सुपेला पुलिस ह एक झिन बांग्लादेशी माईलोगिन ल गलत ढंग ले अपन पहिचान बताके इहां रेहे के आरोप म गिरफ्तार करे हे। ए कार्रवाई अवैध अप्रवासी मन बर बनाए गे स्पेशल टास्क फोर्स, एसटीएफ, डहार ले करे गिस। ए माईलोगिन ह भारत बांग्लादेश सीमा ले आके अपन पहिचान ल छुपा के करीबन 2 बछर ले सुपेला म नाव बदल के रहत रिहीन। जिला के वरिष्ठ पुलिस अधीक्षक विजय अग्रवाल ह आज पत्रकार मन ले गोठबात करत बतइन कि प्रदेश म एसटीएफ बनाए के बाद ए पहिली कार्रवाई हरय। ए महिला डहार ले आधार कार्ड म फर्जी दस्तावेज तैयार करे गे हे, जेखर प्रयोग ओमन अपन इलाज म करत रिहीन। बलरामपुर जिला के शंकरगढ़ थाना क्षेत्र म आज बराती मन ल ले जात एक ठिन बस ह अंते-तंते होके बड़का पथरा ले टकरा गे। ए घटना म एक झिन लइका के संगे संग तीन झिन लोगन के मउत होगे अउ 25 झिन लोगन मन घायल होगे हे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, बस म 70 ले जादा लोगन मन बइठे रिहीन, जउन मन झारखंड म बिहाव के कार्यक्रम म शामिल होय बर जावत रिहीन। इही दौरान चांदो थाना क्षेत्र के कंठी घाट के तीर बस ह अंते-तंते होके करीबन 50 फीट गहरी खाई म गिर गे। सूचना मिलतेच चांदो पुलिस ह मउका म जाके घायल मन ल जिला अस्पताल म भर्ती कराइन। ओती गौरेला पेंड्रा मरवाही जिला म अमरकंटक गौरेला रद्दा ऊपर काली एक ठिन पिकअप गाड़ी के खाई म गिरे ले एक झिन नोनी के मउत होगे। उहें, 15 झिन आने मनखे मन ह घायल होगे हे। बलरामपुर जिला के लिबरा गांव म पाछू 12 मई के होय एक झिन आरक्षक के हत्या के मामला म पुलिस ह चार झिन आरोपी मन ल झारखंड ले गिरफ्तार करे हे। आरक्षक के हत्या करे बर दू ठिन लाए ट्रैक्टर ल घलो पुलिस ह जब्त कर ले हे। ए मामला म आने आरोपी मन के खोजबीन चलत हे। एखर पहिली तस्कर मन ल मदद करे के आरोप म सनावल थाना प्रभारी ल निलंबित करे जा चुके हे। जानबा के मुताबिक, ए मामला म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह खुदे संज्ञान म लेके सुनवाई करत पुलिस महानिदेशक, खनिज सचिव अउ वन विभाग ल नोटिस जारी करे हे। हाईकोर्ट के कहना हे कि गलत खनन ल रोके के निर्देश दे के बाद घलो अइसन घटना होना गंभीर बात हरय। आकाशवाणी केंद्र रायपुर म प्रसारण सहायक के रूप म काम करे बर अर्जी मंगाए जात हे। प्रसारण सहायक बर अर्जी करइया मन ल स्नातक परीक्षा पास होना जरूरी हे अउ उंखर उमर 1 जुलाई 2024 के 30 साल ले 50 साल तक होना चाही। अर्जी करइया मन ल हिंदी अउ अंग्रेजी भाषा के ज्ञान होने के संगे संग कंप्यूटर टाइपिंग के जानबा होना जरूरी हे। अर्जी करइया उम्मीदवार मन 20 मई के संझा 6 बजे तक अपन अर्जी केंद्र निदेशक आकाशवाणी रायपुर के पता म भेज सकथें। रायपुर नगर पालिका क्षेत्र म रहइया इच्छुक आवेदक मन आकाशवाणी केंद्र रायपुर ले अर्जी ले सकथें। पात्र उम्मीदवार मन के साक्षात्कार 26 मई के होही। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ले मिले जानबा के मुताबिक, काली प्रदेश के एक दू जगह म बरसा होए के संभावना हे। प्रदेश म बरसा के संभावना दक्षिण छत्तीसगढ़ बताए जात हे। ए दौरान गरज चमक के संग हवा गरेर चले अउ कोनो-कोनो जगह म गाज गिरे के घलो चेतावनी दे गे हे। मौसम विभाग ह 19 मई तक प्रदेश के अधिकतम तापमान म कोनो विशेष बदलाव नइ होए के संभावना जताए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह किहीन हे कि सरकार ह नक्सल वाले जगह मन म शांति लाए अउ माओवादी मन ल विकास के मुख्य धारा ले जोड़े बर संकल्प ले हे। चलत सुशासन तिहार म मुख्यमंत्री ह आज दंतेवाड़ा जिला के मुलेर गांव जाके गांव के लोगन मन के समस्या ल सुनके उखर निपटारा के दीन आश्वासन। अउ मुख्यमंत्री ह काली रायपुर म होए तिरंगा यात्रा म होइन शामिल, किहीन कि तिरंगा यात्रा म लोगन मन शामिल होके एकता के संगे संग देशभक्ति के संदेश देवत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।